आम्ही सेंटरकडे मागता की नोटिफिकेशन शुड कम वेअर स्पेशल नोटिफिकेशन ऑलरेडी देअर फॉर गोवा एज पर 2011 नोटिफिकेशनान खाजल लँडाक आमकां गोंयान स्पेशल नोटिफिकेशन आसा ताका एक क्लॉज एड कर की खाजल लँड जे आसा जे बंद आसा ते पासून HTL लँड काबार जावपाक जाय. सो ही आमी परतून परतून फॉलोअप करता. आतां हांवें परतून ऑनरेबल मिनिस्टराक रिक्वेस्ट केल्लें आसा की जे पर्यंत हें करना देन एक्सरसाइज of doing the CZMP finalization is going to be not the way the Goan people desire. दुसरे इश्यू जाले आमी already state under the census we are a small state but आमचे टाउन जे आसा जसे कलंगूट एक्झाम्पल दिता we have already asked them to notify म्हणजे आता रेव्हेन्यू मिनिस्टर नोटिफाय करतले ते एक आमच्या क्लॉजान घालूंक सोदता. सो अशें करून ते 4-5 आयटम जे आसा अजूनय आमकां सेंटरांतल्यान खंय तरी येवना म्हण आय हॅव रिक्वेस्टेड central minister to give me an appointment along with NCSM, along with Central CRS Authority so that this can be taken to the logical end. साळगाव तुये आणि वेर्णा पॉवर सबस्टेशनांची काढलेली टेंडरा रद्द करून नवी आधुनिक गजाली आस्पावित करून आता परत टेंडरा काढतले. काढलेलो सालिगांव तुये आणि वेर्णा फॉर 220 kVA सबस्टेशन. एक्चुअली लास्ट टाइम जेन्ना हांव मंत्री जालो टेंडर ऑलरेडी ऑन आनी तो सिंगल टेंडर जाल्लो तेन्ना हांव जेन्ना जाल्लो in 3 months I had put it to cabinet and got it approved to give the work order. But somebody had written a complaint, so I went into the total prospects of the tender. So we have decided as a government, we have taken, I have view घेतला, I have already CMO proposal move केला to cancel all 3 tenders and re-tender with new specifications. कित्याक आता कितें न्यू स्पेसिफिकेशन म्हणजे स्काडा कंप्लेंट आसला पण GS आशिल्ले पूण ताका स्काडा कंप्लेंट करता म्हणजे अनमेन्ड जे आज देशभर थोडे कडेन डिस्कॉम करता unmanned power substation. That is my idea of doing. So we want to try this first unmanned. म्हणजे नॉर्मल मॅनपॉवर धरून जे मेंटेनन्स टीम असता ती असतली पण ऑलमोस्ट अनमॅन्ड असपाक जाय म्हणून ते प्रोविजन करपाक वी आर कॅन्सलिंग ऑल 3 टेंडर्स ऑफ सालिगांव ऑफ तुवे अँड ऑफ वेर्णा अँड कमिंग आउट विथ अ मॉडर्न लुक ऑफ अनमॅन्ड पॉवर स्टेशन विथ अ हायर एनहेन्समेंट ऑफ कंडक्टर्स HTLS कंडक्टर करून टू ड्रॉ मोर पॉवर. प्रुडंटा खातीर चीफ रिपोर्टर लौकिक शिलकारा वांगडा व्हिडिओ जर्नलिस्ट शिरीष कुंकळकार.